ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपिता महात्मा गांधी के पुण्यतिथि के मौका म आज देश दुनिया के लोगन करत हें सुरता। छत्तीसगढ़ के राज्यपाल अउ मुख्यमंत्री घलो करिन नमन। सुकमा जिला म आज चार झन माओवादी मन करिन आत्मसमर्पण। सबो झन ऊपर रिहिस 8 लाख रुपया के इनाम। अउ महासमुंद के कोमाखान म एम्बुलेंस ले पकड़े गिस 2 करोड़ 60 लाख के गांजा, नौ झन आरोपी गिरफ्तार। अब समाचार विस्तार ले। आज राष्ट्रपिता महात्मा गांधी के पुण्यतिथि आय। आज एक दिन ला शहीद दिवस के रूप म मनाए जाथे अउ हर बछर 30 जनवरी के जम्मो देश ह बापू के जिनगी अउ विरासत ला सुरता करथे। नई दिल्ली के राजघाट म गांधी समाधि जगह सर्वधर्म प्रार्थना सभा के आयोजन करे गिस। ये मौका म राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री अउ गृह मंत्री अमित शाह मन महात्मा गांधी के समाधि म पुष्पांजलि अर्पित करिन। प्रधानमंत्री ह सोशल मीडिया पोस्ट म किहीन कि गांधी जी स्वदेशी जिनिस ऊपर विशेष जोर देइन, जउन विकसित अउ आत्मनिर्भर भारत के संकल्प के मूलभूत स्तंभ हे। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह लोक भवन म राष्ट्रपिता महात्मा गांधी के छायाचित्र म पुष्पांजलि अर्पित करिन। ये बेरा ओमन किहीन कि गांधी जी ह मातृभूमि के सेवा बर सर्वस्व न्योछावर कर देइन। उंखर आदर्श अउ विचार जम्मो दुनिया बर आज घलो प्रासंगिक हे। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो रईपुर स्थित अपन निवास म बापू ल सुरता करत नमन करीन। छत्तीसगढ़ म जमीन के नवा संशोधित गाइडलाइन दर जारी कर दे गे हे। जिला मूल्यांकन समिति मन ले मिले प्रस्ताव के आधार म जमीन के नवा गाइडलाइन दर ल मंजूरी के संग प्रकाशित कर दे गे हे। नवा गाइडलाइन म शहर के मुकाबला ग्रामीण क्षेत्र के दर म भारी कमी आए हे। उहें, नवा संशोधित गाइडलाइन दर आज ले ही प्रभावशील हो गे हे। गरियाबंद जिला के एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय कोसमबुड़ा के टीम ह नई दिल्ली म आयोजित राष्ट्रीय मॉडल यूथ ग्राम सभा प्रतियोगिता म पहली पुरस्कार पाए हे। ये प्रतियोगिता भारत सरकार के पंचायती राज मंत्रालय के डहार ले आयोजित करे गे रिहिस, जेमा देश भर के 800 ले जादा स्कूल मन भाग ले रिहिन। ये सफलता बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम ह एकलव्य आवासीय विद्यालय के लइका मन ला बधाई दीन हे। सुकमा जिला म आज चार झन माओवादी मन आत्मसमर्पण कर दीन। एमा दू झन माईलोगन घलो शामिल हे। ए माओवादी मन ऊपर कुल 8 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस हे। ये सबो माओवादी मन गोल्लापल्ली, कोंटा अउ किस्टाराम इलाका म सक्रिय रिहिन हे, जेमन आज सुकमा जिला मुख्यालय म आयोजित एक ठन कार्यक्रम म बस्तर पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी अउ पुलिस अधीक्षक किरण चौहान के संगे सुरक्षा बल के आने बड़का अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण कर दीन। ये बेरा चारों माओवादी मन अपन हथियार घलो पुलिस ल सौंप दीन हे। राज्यपाल रमेन डेका आज श्री रावतपुरा सरकार विश्वविद्यालय के चौथा दीक्षांत समारोह म शामिल होइन। ये मौका म 53 झन शोधार्थी मन ल पीएचडी के उपाधि अउ 19 झन छात्र मन ल स्वर्ण पदक के संगे 1448 छात्र मन ल उपाधि दे गीस। ये कार्यक्रम म राज्यपाल ह पद्मश्री फूलबासन बाई यादव, छत्तीसगढ़ के प्रसिद्ध लेखक, कवि अउ गीतकार रामेश्वर वैष्णव के संगे हिंदी अउ छत्तीसगढ़ी के प्रसिद्ध नाट्य कलाकार अउ लेखक विजय मिश्रा ल घलो डॉक्टर के मानद उपाधि प्रदान करीन। कार्यक्रम ल संबोधित करत राज्यपाल ह किहीन कि ज्ञान के उपयोग सिरिफ अपन हित बर नइ, भलुक देश अउ समाज बर होना चाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। एंटी नारकोटिक्स टास्क फोर्स अउ महासमुंद पुलिस के टीम ह कोमाखान इलाका म एम्बुलेंस ले करीबन 2 करोड़ 60 लाख कीमत के 520 किलो गांजा जब्त करे हे। ए मामला म पुलिस ह नौ झन आरोपी मन ल घलो गिरफ्तार करिस। एमा दू झन बेचइया, एक झन लेवइया, एक झन परिवहन सरगना, चार झन परिवहनकर्ता अउ एक झन मुख्य थोक विक्रेता शामिल हे। आरोपी म प्रमुख खरीदार रामदास चंदू सोनवाने पुणे ले गिरफ्तार होइस। उहें, मुख्य सरगना आकाश जाधव ल घलो गिरफ्तार करे गिस हे। ए कार्रवाई ऑपरेशन निश्चय के तहत करे गिस। नाबालिग अउ युवा मन म बाढ़त नशा के सेवन ल देखत रईपुर पुलिस कमिश्नर के डहार ले रईपुर नगरीय क्षेत्र म रोलिंग पेपर, गोगो स्मोकिंग कोन अउ परफेक्ट रोल बेचइया मन ऊपर पूरा प्रतिबंध लगाए गिस हे। ये आदेश तत्काल प्रभाव ले लागू हो गे हे। आदेश म केहे गे हे कि आने-आने सोशल मीडिया, सामाजिक संगठन अउ लोगन ले मिले जानकारी म ये आगू आए रिहिस कि नाबालिग अउ युवा मन म नशा जिनिस के प्रयोग बड़ तेजी ले बाढ़त हे। जारी आदेश ले रईपुर नगरीय क्षेत्र म पान ठेला, किराना, चाय दुकान, कैफे अउ रेस्टोरेंट जइसन जगह मन ले नशा जिनिस के बिक्री पूरा तरह ले प्रतिबंध रही। यदि कोनो आदेश के उल्लंघन करही, त कानून के तहत दंडात्मक कार्रवाई करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय दू दिन के नारायणपुर दौरा म हे। आज राज्य स्तरीय कार्यक्रम म महतारी वंदन योजना के 24वीं किस्त के राशि जारी करिन। ये मौका म प्रदेश के 68,39,000 ले जादा हितग्राही मन के खाता म 641 करोड़ 34 लाख रुपया डारे गिस। मुख्यमंत्री ह आज गढ़बेंगाल घोटुल पहुंच के बस्तर के परंपरा अउ लोक संस्कृति के प्रति अपन प्रतिबद्धता प्रदर्शित करिन। ये मौका म पारंपरिक बाजा के संग ग्रामीण मन मुख्यमंत्री के जोरदार स्वागत करिन। ये बेरा मुख्यमंत्री ह घोटुल स्थापत्य कला के निरीक्षण करिन अउ बस्तर के विभूति मन ले भेंट करके उंकर हौसला बढ़ाइन। ये बेरा मुख्यमंत्री ह किहीन कि घोटुल प्राचीन काल ले ही आदिवासी समाज बर शिक्षा अउ संस्कार के केंद्र रहे हे। उहें, मुख्यमंत्री ह वैद्यराज पद्मश्री हेमचंद मांझी, पद्मश्री पंडीराम मंडावी अउ प्रसिद्ध लोक कलाकार बुटलू राम ले भेंट करके उंखर सम्मान करिन। 1 ले 3 फरवरी तक सिरपुर महोत्सव के आयोजन करे जाही। एखर शुभारंभ मुख्यमंत्री विष्णुदेव साय करही अउ कार्यक्रम के अध्यक्षता पर्यटन संस्कृति मंत्री राजेश अग्रवाल करही। सिरपुर महोत्सव के मौका म मुख्यमंत्री ह महासमुंद जिला म 199 करोड़ रुपया ले जादा के आने-आने विकास कारज के लोकार्पण अउ भूमि पूजन करही। सिरपुर महोत्सव के समापन 3 फरवरी के होही, जिहां मुख्य अतिथि के रूप म प्रभारी मंत्री दयाल दास बघेल शामिल होही। राष्ट्रीय डेयरी विकास बोर्ड के अध्यक्ष डॉक्टर मिनेश शाह किहिन हे कि भारत म दूध उत्पादन अउ किसान मन के आय ल बढ़ाय बर अवइया 5 बछर म 75,000 नवा गांव मन ल डेयरी सहकारिता ले जोड़े जाही। ओमन बतइन कि योजना व्हाइट रिवॉल्यूशन 2 के दिशा म एक ठन बड़का कदम होही। डॉक्टर शाह ह काली दुरूग के कामधेनु विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म ये गोठ किहिन हे। डॉक्टर मिनेश शाह ह यहू किहिन कि राष्ट्रीय डेयरी विकास बोर्ड ह छत्तीसगढ़ के दुग्ध महासंघ के प्रबंधन ल संभाले हे। राज्य म 11 अधिकारी तैनात करे गे हे अउ अब तक करीबन 200 गांव म नवा डेयरी समिति घलो बनाए जा चुके हे। ओमन बतइन कि राज्य म देवभोग ब्रांड के तहत दूध अउ ओखर आने-आने उत्पाद के बाजार घलो विस्तार करे गे हे। एखर संगे संग संयंत्र के साफ सफाई अउ सुरक्षा ऊपर घलो विशेष ध्यान दिए जावत हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ये दरी पद्मश्री सम्मान बर छत्तीसगढ़ ले चुने गे डॉक्टर बुधरी ताती, सुनीता गोडबोले अउ उंखर पति रामचंद्र गोडबोले के भेंटवार्ता के प्रसारण काली आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपिता महात्मा गांधी के पुण्यतिथि के मौका म आज देश दुनिया के लोगन करत हे सुरता। छत्तीसगढ़ के राज्यपाल अउ मुख्यमंत्री घलो करीन नमन। सुकमा जिला म आज चार झन माओवादी मन करीन आत्मसमर्पण, सबो झन ऊपर रिहिस 8 लाख रुपया के इनाम। अउ महासमुंद के कोमाखान म एम्बुलेंस ले पकड़े गिस 2 करोड़ 60 लाख के गांजा, नौ झन आरोपी गिरफ्तार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।